रे वाह रे वाह रे वाह रे वाह। अरे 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 झगड़ो अरे अरे चुतिया रे ई कहिया से नाच काकारी बाप रे बाप। ई का करता रे तेरे दादा बड़ी खुश बानी, वही से खूब नाचत गाता रे। खुश बानी ये काका देखबा ना। आखिर कौने बाती पे खुश बाड़े रे? खुश बानी गइल हली मेला तरकुलहा। अरे दादा त का पौले रे? तरकुलहा गइल हली एक काका। अरे बताइबो करबे कर। तरकुलहा गइल हली चल हां ये काका देखबो ने कान कहाँ के एगो लड़की आइल है मेलवा में। हाँ एगो लड़की कान कहाँ के आइल है आ देखबो ऐसन पहले रहे ड्रेस अरे ड्रेसवा ऐसन पहले रहे हे रे कछवा रहे अनि जानी पर हे हाल कछवा रहे आ देखबो ने जब देखली ने ओ लड़किया के ओ के हां ओकर जब गोड़वा देखली हां तो हमरे एगो गाना याद आ गई। तोहर जिया सन सन लगल सन लगल करे ओके देख आ एगो गाना याद आ गई जानलो ओही जा। हाँ हां कहली गोरे गोरे टंगरी नार नियन ढोड़ी मर्द तो मरद मौगो न छोड़ी हमली कौनो ते छोड़ी न गट्टा जबरन लिखा जाई जवनक सट्टा। अरे चुतिया ई है कुल काका से सुनावे खातिर के बोलौला। चला हो मती ऐसे उतार के दुपट्टा चला हो अरे हर हम जाता नहीं रे। अरे काका ये कुल काका सुनाओ रे मौगड़ी ली बा। अरे काका देखो ई गानवा गा के खूब प्रसन्न भइली, खूब आत्मा तोर गदगद खूब प्रसन्न भइली। तबले पिछवा से आवाज हमके सुनावत तड़ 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 लगल चपले चपले पीटे पीछिया पर आवाज आइल। हम कहली का हई हां तबले वो आ गइल सामने हैं को चप्पल मलस गिनले कि ना ये नहीं पौड़ी हाँ। आ गइल सामने आ देखबा हमर मुहवा उठा के ने आ फट दे हमरे उठवा लगा दे हलो फिर चुम्मा लगल। अरे काका तब से हमार जीव प्रसन्न बाए काका। अच्छा अच्छा गोरे अच्छा गोरे टंगरी इनार नियन ढोड़ी। जाता क्यों तोरे दादा से हम कहबे बाती के नहीं नहीं काका ई लड़की का नहीं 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 काका कहिया मत हैं कहिया मत मेलवा में तू सुन बताए। गइल रहला तू गइल रहला। हां हां तो सुन बताए जान करे दूध पे पड़े चावल तो खीर बनती है। हाँ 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 आ सर पर गिरे चप्पल तो तकदीर बनती है। हमार बन गेल का तकदीर तो खुल गई एकदम। चल आ तोरे दादा से हम चल के कहतानी कि लड़की की चप्पल खइलस। नहीं ये हम जाता नहीं। कहिया मत चल हम कहिया मत